ते में सारें अग्गें एह् निवेदन करगा कि साढ़े अज्ज दी इस परफार्मेंस गी अगर तुसें गी अच्छा लग्गै ते ज्यादा कोला ज्यादा शेयर करेओ। जम्मू हिल्स दे माध्यम कन्नै अस थुआढ़े कन्नै लाइव आं बीरनी धार कोला, छतरैड़ी ग्रां, डिस्ट्रिक्ट उधमपुर दा। एह् बड़ा गै खूबसूरत इलाका ऐ। तुसें गी दस्सने दी इक बारी परतियै में कोशिश करगा कि तुस दिक्खी सकदे ओ किन्ने अच्छे, किन्ने मनमोहक प्हाड़ी इलाके, बड़े गै सुंदर दृश्य, माता बिहाना चौं दा मंदर, ओह्दे कन्नै कन्नै गै गुल्ली टाप, गुल्ली दे कन्नै कन्नै गै कलेआ बाबा बासुकी नाग दा प्रसिद्ध मंदर, ते ओह्दे कन्नै कन्नै ब्रमली भाटा कलेआ, ते उच्चियां धारां कक्कड़ी दियां, ते कन्नै कन्नै चोचरू गला। इस जगह कोला, बीरनी कोला, थुआढ़े सामनै दो बच्चियां इस बेल्लै गौरमेंट मिडल स्कूल धरमाल दियां बच्चियां न जेह्ड़ियां, उं'दे कन्नै में रूबरू करागा ते कोशिश करगा कि अज्ज दी इस प्रोग्राम दी आखिरी कड़ी गी संपन्न करने दी। ते बच्चियें कन्नै गल्ल करने आं। की नांऽ थुआढ़ा? तृप्ता देवी। तृप्ता देवी जी, केह्ड़ी क्लास च पढ़दियां ओ तुस? 8th class. 8th class. बच्चे, थुआढ़ा केह् नांऽ ऐ? सुनीता देवी। सुनीता देवी जी। तृप्ता देवी ते सुनीता देवी आस्तै जोरदार तालियां बच्चे इक बारी। मिडल स्कूल धरमाल जोन डुड्डू दियां एह् दोऐ होनहार बच्चियां तृप्ता देवी ते सुनीता देवी, जेह्ड़ियां थुआढ़े सामनै पेश करा'रदियां न इक बड़ा गै प्यारा, मनमोहक, दिलें गी छूह्ने आह्ला ग्वालू गीत। जि'यां कि में पैह्ले आह्ली वीडियो च दस्सा करदा हा कि ग्वालू गीत इक ऐसी विधा ऐ डोगरा कल्चर दी, जिसी कुड़ियां ते जागत जिस बेल्लै ग्वालिया जंदे न, ग्वालिया दा मतलब ऐ कि जिस बेल्लै भिड्डां, बकरियां, गवां ते मेहीं चारने आस्तै जंदे न, राखें च, ढोकें च, प्हाड़ें च, धारें च, ते ओह् मस्त होइयै इक बड़ी प्यारी धुन च एह् गाना गांदियां न ते गांदे न। ते लैओ, अज्ज दा जेह्ड़ा गाना ऐ, में तुसें गी दस्सना चाह्ङ कि एह् गाना मेरे निक्के भ्राऽ, डुग्गर ते डोगरी दे उभरदे कलाकार देसराज उर्फ बाबू राम बाड़ी आह्ले ने लिखे दा ऐ। ते उं'दा लिखे दा एह् बड़ा प्यारा डोगरी ग्वालू गीत थुआढ़े सामनै पेश करन तृप्ता देवी ते सुनीता देवी। उम्मीद ऐ तुसें गी पसंद औग, ते अगर पसंद आवै ते इस गाने गी ज्यादा कोला ज्यादा शेयर करेओ, ते जम्मू हिल दी इस कोशिश गी ज्यादा कोला ज्यादा तुस अपना प्यार देओ, प्रोत्साहन देओ। इक बारी परतियै जम्मू हिल्स दे वास्तै जोरदार तालियां। ते लैओ, थुआढ़े कन्नै लाइव न तृप्ता देवी ते सुनीता देवी अपना एह् गाना लेइयै, ग्वालू गीत, बीरनी धार, छतरैड़ी टाप दा। बदली तां होई गेई ऐ तेरी बाबुआ, रोई रोई चूरी बतेरी बाबुआ। बदली तां होई गेई ऐ तेरी बाबुआ, रोई रोई चूरी बतेरी बाबुआ। ओ रोई रोई चूरी बतेरी बाबुआ, रोई रोई चूरी बतेरी बाबुआ, रोई रोई चूरी बतेरी बाबुआ। बदली तां होई गेई ऐ तेरी बाबुआ, रोई रोई चूरी बतेरी बाबुआ। बाह्र बेहियै डंगे पर फोन मलानी आं, बाह्र बेहियै डंगे पर फोन मलानी आं, सोचेआ ऐ दुख सुख तेरे कन्नै लानी आं, ए सोचेआ ऐ दुख सुख तेरे कन्नै लानी आं। अक्खीं अग्गें छाई जंदी न्हेरी बाबुआ, रोई रोई चूरी बतेरी बाबुआ। ओ रोई रोई चूरी बतेरी बाबुआ, रोई रोई चूरी बतेरी बाबुआ, रोई रोई चूरी बतेरी बाबुआ। बदली तां होई गेई ऐ तेरी बाबुआ, तेरे, कालजे गी खारदे, चिट्टे चिट्टे दंद तेरे, कालजे गी खारदे। मिली जाया सामनिया केरी बाबुआ, रोई रोई चूरी बतेरी बाबुआ। ओ रोई रोई चूरी बतेरी बाबुआ, रोई रोई चूरी बतेरी बाबुआ, रोई रोई चूरी बतेरी बाबुआ। बदली तां होई गेई ऐ तेरी बाबुआ, रोई रोई चूरी बतेरी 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 बाबुआ। अक्खीं अग्गें छाई जंदी न्हेरी बाबुआ, रोई रोई चूरी बतेरी बाबुआ। बदली तां होई गेई ऐ तेरी बाबुआ, रोई रोई चूरी बतेरी बाबुआ। बहुत अच्छे, बहुत अच्छे, बेहतरीन बच्चे, वैल डन सुनीता देवी ते तृप्ता देवी। जोरदार तालियां इ'नें बच्चें आस्तै। ते परतियै बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्नवाद सारे व्यूअर्स गी। मैं दिक्खा 'रदा हा कि 100 प्लस बी व्यूअर्स दिक्खा 'रदे हे ते बड़ा प्यार तुसें गौरमेंट मिडल स्कूल धरमाल दे इ'नें बच्चें गी दित्ता, डोगरा कल्चर गी दित्ता, डोगरी संस्कृति गी दित्ता ते डोगरा साढ़ी इस भूमि दे इस पवित्र ते बड़े सुंदर इलाके बीरन दे कन्नै कन्नै लगदे ने सारे इलाकें गी दित्ता। सुभाष ब्राह्मण दी तरफा इक बारी परतियै सारें दा बहुत बहुत शुक्रिया, धन्नवाद। ते सारें अग्गें विनती ऐ कि साढ़ा अगर एह् प्रोग्राम, इसी प्रोग्राम ते नेईं आखी सकदे, इक निक्की देही कोशश पिकनिक दे माध्यम कन्नै गौरमेंट मिडल स्कूल धरमाल जोन डुड्डू दे बच्चें पिकनिक दे मौके उप्पर थुआढ़े सामनै जो बी छोटा मोटा गंढ त्रुप्प थुआढ़े सामनै कीती ऐ, ओह्दे आस्तै थुआढ़ा सारें दा शुक्रिया कि तुसें अपना टाइम दित्ता दिक्खने गी, ते कन्नै कन्नै बड़ा बड़ा शुक्रिया जम्मू हिल्स दा, जि'नें कि असें गी ते साढ़े बच्चें गी लाइव आने दा मौका दित्ता। बहुत बहुत शुक्रिया, धन्नवाद। इक बारी परतियै सारे व्यूअर्स आस्तै ते जम्मू हिल्स वास्तै जोरदार तालियां बच्चो। ते लैने आं थुआढ़े कोला विदा इस बड़ी पवित्र, बड़ी शांत ते बड़ी गै खूबसूरत, तुस दिक्खा करदे ओ इत्थें किन्ना सोह्ना म्हौल ऐ। भिड्डां चरा करदियां न, माल चरा करदे न ते ग्वालू पालू, गितड़ू ते घोरियां गा करदे न। इस जगह कोला सुभाष ब्राह्मणू ते गौरमेंट मिडल स्कूल धरमाल दे सारे स्टाफ मैंबर ते बच्चे थुआढ़े कोला विदा लैंदे न। बहुत बहुत शुक्रिया। जय हिंद, जय डुग्गर ते जय डोगरी।